हमारे भोजपुरी जगत के एक्सप्रेशन क्वीन, पूरी दुनिया इनकी दीवानी और मैं भी इनकी दीवानी हूँ। आस्था सिंह दियाई हुई मैं बार बनकर स्वागत करूंगी और एक बार ताली बजा के आप सब स्वागत करिए भाई, क्या बात है। लेकिन कहते हैं कैसे लड़कियां जनता दबाव हम सोहले नता धीरे धीरे हमर भीतर के भूत जागेला कि धड़कन पवन पिया आर बढ़े छने छने जी जाते मोरी बगनल नइखे त कहले कि तोहरा राजा राना के मिजाज के लिए बोलना चाहूंगी एक लाइन में आपके लिए बोलना चाहूंगी। जितनी खूबसूरत है उतना खूबसूरत परफॉर्म भी करती है आपके लिए कि गोरिया चांद के अजरिया नियन गोर बड़ा कि गोरिया चांद के अजरिया नियन गोर बड़ा हर जो के हो नहीं के तू पे जान बाड़ हो तो हर जो के हो नहीं के तू पे जान बाड़ हो गोरिया चांद के अजरिया नियन गोर बाड़ हो गोरिया चांद के अजरिया नियन गोर बाड़ हो तो हर जो के हो नहीं के तू पे जान बाड़ हो तो हर जो हेलो एक सेकंड भैया हेलो कहीं कुछ नहीं हुआ। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। चलिए सम्मान किया जाए खुशी कक्कर जी का सम्मान। अरे गोरी तोरी चुनरी बा अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे ए भैया ला हो फेंक चाहिए आ रोड पे चले लू कमाल जा रे गोरी चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू गोरी चुनरी बा लाल लाल रे। अरे हमारे राजू भैया जब निकले लू घर से बबरिया चाहे सब लड़ावल बबरिया अरे लइका चिल्लाले सा लइका चिल्लाले सा रोड पे चले लू कमाल जा एक जनी कहतड़ी का कहतड़ी कि सबसे नीक बात सैया किसानी हो सबसे नीक बात सैया किसानी आ खुशी बात रहुआ घरवे में बहानी कि मुँह मारो कमैला के सबसे नीक बात सैया
होली दिवाली अब संगही मनावल जाई घूम के दशहरा के मेला खेती बाड़ी के जिम्मेवारी बभारी बाबूजी करेला लकेला होली दिवाली अब सबही मनावल जाई घूम के दशहरा के मेला खेती बाड़ी के जिम्मेवारी बभारी बाबूजी करेला लकेला सैया कॉलू जी बतिया के मानी हम तो आंसू के भरोसे रहना मुँह मारो कमाइला के ए जी बहरा में गइला के मुँह मारो कमाइला के ए जी बहरा में गइला के मुँह मारो कमाइला के ए जी बहरा में गइला के वाह हमार भाई अरविंद अकेला कल्लू जी